विश्व आदिवासी दिवस के मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि प्रधानमंत्री के नेतृत्व म आदिवासी मन के विकास बर शुरू करे गे हे कतकोन योजना। हर घर तिरंगा यात्रा के विषय म घलो दिन जानकारी। विश्व आदिवासी दिवस के मौका में प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन हे कि आज आदिवासी दिवस के माध्यम से प्रदेश के अलग-अलग जिला में रहने वाला आदिवासी समुदाय के बीच में एकजुटता और भाईचारा के भावना कायम करे बर अलग-अलग तरह के आयोजन करे जात हे। उनकर कहना रहिस कि केंद्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में आदिवासी वर्ग के उत्थान और विकास बर पिछला 10 साल में अनेक योजना के संचालन करे गे हे। एखर से आदिवासी मन के जीवन में निश्चित रूप से अच्छा बदलाव देखे बर मिले हे। आजादी के बाद पहली घांव आदिवासी समाज के बेटी ह देश में राष्ट्रपति के पद में सुशोभित करत हे। ये भी आदिवासी मन के वर्ग में एक तरक्की के लक्षण कहे जा सकत हे। आज विश्व आदिवासी दिवस है। हमारे देश और प्रदेश में जो प्रकृति के बहुत नजदीक रहने वाले लोग हैं, आदिवासी समाज में आते हैं। विश्व आदिवासी दिवस की मैं सभी को बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूं। प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में सरकार बनने के बाद आदिवासी समाज के मान सम्मान और गौरव को बढ़ाने के लिए, उनकी तरक्की और बेहतरी के लिए लगातार काम हुए हैं। आज़ादी के बाद पहली बार एक आदिवासी समाज की बेटी देश के सर्वोच्च संवैधानिक पद पर विराजित हुई है। भगवान बिरसा मुंडा की जयंती को गौरव दिवस के रूप में मनाने का निर्णय हुआ है। आदिवासी बाहुल्य गांवों की तरक्की और बेहतरी के लिए योजना बनाकर काम हो रहा है और केंद्र में भारतीय जनता पार्टी की सरकार, राज्य में भारतीय जनता पार्टी की सरकार आदिवासियों की तरक्की और बेहतरी के लिए लगातार काम कर रही है। मैं विश्व आदिवासी दिवस की सभी को बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूँ। उनकर कहना रहिस कि भाजपा डहार ले अभी आदिवासी, किसान, युवा, महिला, हर वर्ग ला संग में लेके तिरंगा यात्रा के आयोजन करे जाही। उनकर कहना रहिस कि तिरंगा यात्रा के माध्यम से देश भर में भाईचारा, एकता और सद्भावना के विचार ला मजबूत करे के प्रयास करे जात हे। उनकर कहना रहिस कि तिरंगा यात्रा के माध्यम से छत्तीसगढ़ के सुकमा से जशपुर तक हर कोना-कोना के लोगन मन ला एक संग जोड़े के अभियान चलाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।